विशिष्ट ताल मन मध्य गोपलके भद्र सहताल नेउछन्ति चोरी करी एणु आदि ठारू रहजाई ताल मन मध्य एपरिकि क्षयक्षति न घटे बंध घरे गुप्त भावे मोर शत्रु रामकृष्ण देव रही जाई अनस्तरे बच्च भूलती सर्वदा यदि केवे देखा जाती ताल बन पश्ये समस्त शक्ति प्रयोग करी संहारी चुनाइब मते पुरस्कार इच्छा मुताबक सरिया सुची नगर अंत गाथ माथ तोर पाई सजाए এইটা বড় মজা কর কর उठिए
শব্দ ঘর মধ্যে বসে গিয়ে তাহলে নাকি সত্যি বলেছি যাই দেখি গিয়ে সে উদ্ধত ব্যাপার মেরামতি করো ঘষে করে মরণে ভয়চ্ছদ ଆମେ ଯଦି କିଛି ଦୋଷ କରିଥାଉ ନିଜର ପୁତ୍ର ବୋଲି ଭାବି ନଜର ତାହାକୁ ମନେ তুমি তবে সেই রামকৃষ্ণ ঘুরি ঘুরি করুছ গোপগুলো মধ্যে তারপরে তুমি হেউ ভাবি বলতে গোবরে বসে চলুচ্ছ যেতে আমার আত্মীয় স্বজন বিনাশ করেছে তুমে সে অন্ত হল যুদ্ধ লাগি এবারে মূর্খ ওরা তুম্ভ ইষ্ট সমর এসে বিদ্যুৎ গজে সমান সাগর এই পদাঘাতে যাও মা তুলয়
ସ୍ୱାମୀ ଏମିତି ଗର୍ଜନ କରି କୁଆଡ଼େ ଯାଉଛନ୍ତି? गोपाल बालक चलू से रंग अवतार ग्रहण कर संगे दर्शन कर भाई बासुकी वो कोई सहस्त्र फल अधिकारी सभापति जय देखे ये से शक्तिशाली
ତେଣୁ ଆମର ବାରଣ ମାରି ତୁମେ ଅତିମାତ୍ରାରେ କୋଠ ହୋଇଯାଇଛି ଶେଷରେ ନିଜ କୃତକର୍ମର ଫଳ ତୁମେ